ए रे भाई पकलू, तोर बबा के ढेटू में कुकरी के हाड़ा ह जाम हो गे हे साले। जा तो लोढ़ा सोढ़ा लान दे, थुरबो। हाँ, हाँ, लानत हँव रे कड़ही, बने सारत रह ढेटू ला। ए रे भाई कड़ही, लोढ़ा तो नइ पाएँव, ए गैती में बनही का? अबे साले सब ह बनही, जल्दी मुंह भर के आर। हाँ, हाँ, हिट्ठी रे, हिट्ठी, अउ जोर लगा। साले मच्छर। ए पकलू, ए पकलू, ए पकलू, एको दिन तो कुकरी झुरपी आई दे। ए पकलू, एके दोना कुकरी साग खवाई दे। ये आवाज ह तो हमर बबा कस लागथे रे। अरे, ओला तो मरे 3 साल हो गे रे। महूँ साले सपना देखत रहेंव आज। ये सपना नो हस बेटा, हकीकत हे। त तें कहाँ हस बबा, मोला डर लागत हे। डरा झन बेटा, ये दे छानही ऊपर ला देख। ए बबा, तैं? कइसे बबा? बीच बात में घूमे घामे घलो नइ आस गा। अरे मैं ह मर गे हँव बेटा, त काला घूमे आहँव रे। साला डोकरा, कमहू काल के मर गे हस त तोर ओतकी पावर। बीच बात में घूमे घलो नइ आस निपोर। ठंडा मरे के बाद अउ कोई नइ आय बेटा। ये दे पितर पाख में 15 दिन बर पहुना बन के आथे। जाने? अच्छा, अच्छा, पितर आय हस बबा। त पहिली से नइ बताते निपोर। फोकट फोकट म गारी खात हस। त अउ बने बने बबा, तुँहर गाँव साइड अउ कइसे हे हाल चाल? अउ का बने हाल चाल बेटा? इहाँ 15 दिन बर पितर म आय हन, त तहूँ हमार तरोई डोड़का, तरोई डोड़का रोज इही साग ला रांधत हस निपोर के। एको दिन तो कुकरी मच्छी रांध डारते रे। अब काय करबे बबा, गरीबी में आटा किल्ला, अउ जइसने मिलत हे निपोर, ओसने खा पी ला। बड़ दिन हो गे बेटा, एको दिन बिछर कोछर नइ खाएँव। आज तो कुकरी साग खवा दे रे पकलू। ये दे भात में अच्छा सान सान के खातेंव, अउ एक दोना कुकरी झोर ला पीतेंव, तभे मोला बने लागतिस काय रे। अरे जा ना पकलू जा ना, कुकरी खवा दे रे। जा ना पकलू जा ना, कुकरी खवा दे रे। अच्छा एक दोना झोर ला मोला पिया दे रे। ये दे बड़का वाला दोना मा झोर पिया दे रे। अउ रा ना बबा तैं रा ना, दाई ला आवन दे गा। रा ना बबा तैं रा ना, दाई ला आवन दे गा। महतारी वंदना के पइसा ला मोला निकालन दे गा। महतारी वंदना के पइसा ला मोला निकालन दे गा। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अब ललहा मन कस ओतकी गोहार करत हस ना बबा। त जान दे मोला बजार अउ लानन दे कुकरा। शिकार शिकार ला मैं ह खाहूँ, अउ झोर ला तोला पियाहूँ डोकरा। त जा बेटा पकलू, बने 3-4 किलो ले आबे। हले बबा, तें ह 5 मिनट बइठ, मैं ह जल्दी 1 घंटा में आवत हँव। ए दे, रात कन सपना म आए बबा मोर, मोला कोचक के जगाए बबा मोर। ए दे कुकरी खाए के वो जिद करथे रे, ढोरहा हो गे ना। कुकरी खाहूँ कहिके ओ मोला कहिथे ना। रात कन सपना म आए बबा मोर। ये दे संगवारी हो, अब्बड़ दिन में बबा आइस हे जी पहुना पितर पाख म, त ओकरे बर बजार जात हँव, अच्छा कुकरी साग नपत लाहूँ। अरे, लेकिन रेंगत जात ले तो साले बजारे ह भाग जाही। कड़ही साले ला धर लो का कथँव। लेकिन अहू साले ला लेगबे त तो 2 पौवा दारू पियाए बर लागथे। गाड़ी में पेट्रोल डालबे ते अलग से। अब धर लेथँव, जल्दी आहा, बबा इंतजार करत होही ओती। कड़ही, अरे कड़ही, कते डहर हस साले, निकल तो रे। ए, कइसे भाई पकलू? अब्बड़ दिन बाद आए हस, कइसे कहत हस बता? ओ, मैं कहत रहेंव भाई कड़ही, चल ना तोर गाड़ी निकाल बजार जाबो। ए रे बबा ह पितर आए हे, त ओकरे बर कुकरी साग लानबो। हाँ, बन जाही, लेकिन 1 पौवा दारू अउ 2 प्लेट नाश्ता करवाबे त जाहाँ। हाँ, चल ना त, मैं कब मना करे हँव बे नाश्ता पानी बर? जा गाड़ी धर के आ। चल भाई पकलू, जल्दी बइठ। ए बबा, ए डोकरा बबा, कते डहन हस गा? लागथे डोकरा ह डोकरी ल बलाए चल दिस काय हमर बड़खा दाई ल। ए रे भाई कड़ही, ते जा कुकरी ल रांध के तैयार रख, अउ झोर ल बने कर देबे साले। बबा ह झोर पीहां कहिके फरमाइश दे हे। तोर बबा ह खाली झोरेच ला पीही रे पकलू। कहाँ सिटा के का अचार डालबे साले? अबे हमर बबा निमगा भोभला हरे न रे। काला चाबे सकथे। खाली चगल चगल के उगलही। ओकरे सेती झोरेच ला देबो ओला। अउ झोरेच पीहां कहिस हे ओहा। हाँ, ले त भाई पकलू, मैं ह दे कुकरी ला रांधत हंव, अउ बने माड़ी भर के झोर कर दहा साले। तोर बबा ला पियाबो बटकी बटकी। अब जा ना निपोरी, तहूँ जल्दी रांध, बबा आतेच होही। ए बेटा पकलू, चुरिस रे कुकरी साग ह। ए, लगथे हमर बबा आगिस काय रे? ए बबा, नीचे डहर आ ना निपोर, कि छानहीच में बइठ के पीबे झोर ला। ए रे कड़ही, चुरिस बेटा साग ह? दे बबा ल दे, एक दोना झोर दे तो। हाँ भाई पकलू, हो गिस ना। धर ए दे, तिपत तिपत पिया तोर बबा ला। ये दे धर। ये दे ले बबा, तोर कुकरी झोर रेडी हे। बने सुरक के पी। हाँ बेटा। ए, कइसे करथस बबा? अटक गेस रहे का गा? हाँ बेटा, ए रे हाड़ा ह नान कन फंस गे रहे ढेटू में रे। हाँ ले बबा, पी पी, काहीं नहीं होय। ए बबा, कइसे करथस गा? ए कूद रे भाई, कड़ही ढेटू ला सार रे। ए रे भाई पकलू, तोर बबा के ढेटू में कुकरी के हाड़ा ह जाम हो गे हे साले। जा तो लोढ़ा सोढ़ा लान दे, थुरबो। हाँ, हाँ, लानत हंव रे कड़ही, बने सारत रह ढेटू ला। ए रे भाई कड़ही, लोढ़ा तो नइ पाए, ए गैती में बनही का? अबे साले सब बनही, जल्दी मुंह भर के आर। हाँ, हाँ, हिट्ठी रे, हिट्ठी, अउ जोर लगा। हाँ, हिटिस हे देखे, बाटी कस फेंके हे साले वही दे। ए, हिटिस हे करत हे, साले तोला झोर ला देबे कहे रहे त हाड़ा ल काबर देस ते ह? हाँ, त का छन्नी ल नइ दे रहिते बे, छान के दे रहिते। हाँ, त ले ना बे, हिट तो गिस ना। अब ते साले फोकटे फोकट में घोंघी कस मुंह बना झन। चल बबा ला उठा। ए, बबा ला उठा रे, मोर बबा ला उठा, डोकरा बबा ला उठा। ए, जोर लगा के, हईसा। अउ तोर बबा चराही भैंसा। ए बेटा पकलू, अब कुकरी झोर पिए के शौक नइ करंव बेटा। ते मोला उही तरोई डोड़का में खवाबे रे। अब ले ना बबा, तोर जइसे इच्छा, पितृ देवो भवा। हाँ, ले त बेटा, चलत हंव मेंहा। अउ फेर साल आबे बबा, बने तोर बर कोला में तोरई नार जगाए रइहूं। अरे बेटा, तुमन बढ़िया मजा के रहू रे, अब जात हंव मेंहा। ए डोकरा बबा, डोकरी बहू झोर ले जा ना गा, एक दोना रखे हे दे। अब कुकरी के शौक नइ करंव बेटा, तुमन कुकरी साग ला तुच मन खावा निपोर के हो, जान ला मोला। मैं हा यहाँ त तरोई डोड़का में खवाहूं। लेवा संगवारी हो, अब नवा वीडियो में मिलबो। अउ लाइक करे बर भुला जाथा जी, हमन के वीडियो ला बने भर भर के लाइक, कमेंट अउ चैनल ला हमन के सब्सक्राइब कर दो निपोर। चले वीडियो बनाए के चक्कर में संगवारी हो, नहाई खवाई कछु के सोर नी रहे जी। एकरे सेती हमरो चैनल ला सपोर्ट कर दो रे भैया, सब्सक्राइब मार दो बने।